अच्छा, एकर पहली आप मन एक ठो गाना सुनावत रहे हो गोविंदा के, हाँ। मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुड़ी खा रहा था। हाँ। तो सुना दें थोड़ा सा। मैं रस्ते से जा रहा था, अरे मेरी भेलपुड़ी खा रहा था, लड़की घुमा रहा था, तो मिर्ची लगी तो मैं क्या करूं, मेरे मिर्ची लगी तो मैं क्या करूं। संगवारी हो, वैदेही फिल्म लगे हे श्याम टॉकीज रायपुर में, अउ वो फिल्म ला देखे बर आए हे हमर साथ में बबा हवय, दू झन बैठे हे। अब सोच सकत हो कतका अपन दीवानगी हे छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति, और उमर हो गए हे, अभी कतका उमर हे ओला भी पूछबो हमन ह, लेकिन इखर मन के जो दीवानगी ला देखते हुए इखर मन से बात करे बिगर हमर मन के मन नहीं रहिस। बिल्कुल बात करबो, काबर कि मन ह यहाँ तक पहुँचे त कहीं ना कहीं बात होही। पुराना जमाना में बहुत फिल्म देखे होही, तो वही सब चीज़ ला आज जाने बर आप बबा कर आए हन। तो बबा, जय जोहार। जय जोहार। का नाम है आपके? मोहनलाल देवांगन। मोहनलाल देवांगन, कहाँ रहिथव आप? चंगोरा भाठा में। हाँ, तो ये फिल्म के बारे में कैसे पता चलिस अउ ये फिल्म देखे ला आए हो? एकर पहली आप मन बहुत फिल्म देखत रहे, तो ऐसे लगथे? पहली के जमाना में देखत रहे ना, अब 6 आना, 4 आना में। हाँ। हाँ। 4 आना, जब 4 आना चलत रही, तेन समय देखत रहे। हाँ, हाँ। कतेक, कम से कम कतेक रुपये टिकट? तक के देखे हूँ। 12 आना तक? हाँ। कौन कौन से फिल्म देखे हो? वो अब ज्यादा कर पढ़े लिखे नहीं है ना। एक आध ठो याद होही? नहीं। गाना याद होही? गाना याद नहीं है मोला। हीरो याद होही? नहीं, नहीं। अच्छा, एकर पहली आप मन एक ठो गाना सुनावत रहे हो गोविंदा के, हाँ। मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुड़ी खा रहा था। हाँ। तो सुना दें थोड़ा सा। मैं रस्ते से जा रहा था, अरे मेरी भेलपुड़ी खा रहा था, लड़की घुमा रहा था, तो मिर्ची लगी तो मैं क्या करूं, मेरे मिर्ची लगी तो मैं क्या करूं। क्या बात है, बहुत सुघर, मतलब अभी भी याद है। हाँ। और अपन जमाना में, हाँ, लड़की घुमावत रहे हो? हाँ, वो लड़की साथ में घुमावत रहे। तो मया दुलार घलो करे बबा, हाँ, मया करे हे। हमर साथ में एक अउ बबा हवय। बबा, राम राम। राम राम। का नाम है आपके? कंगला। कहाँ ले आए हो अभी? चंगोरा भाटा। जी, आप मन ला ये फिल्म देखे बर आए हो, और ये पहली अउ देखत रहे फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म? नहीं, ज्यादा नहीं देखे। कतेक दिन बाद सिनेमा हॉल में आए? बहुत दिन हो गए, 10-15 साल हो गए नहीं आया अभी। हाँ। हाँ। 15 साल बाद आप फिल्म देखे? हाँ, आज ये हूँ बताई तब आया। हाँ। चल के। तो थोड़ा बहुत सुने हुए फिल्म के बारे में कैसना है? नहीं, नहीं सुना। देखे के बाद आप बताओ कि कैसे है? हाँ, हाँ। कैसना फिल्म ला आप देखना पसंद करते हो? नहीं, अब कोनो फिल्म होगा। अपन जमाना, जी, जी। अपन जमाना में हिंदी फिल्म कौन कौन सा देखे हो या छत्तीसगढ़ी फिल्म कौन कौन सा देखे हो? अब ओतेक ला तो मालूम नहीं रहा है। याद नहीं है? हाँ, याद। एक आध ठो सुरता होही कुछ? नहीं, नहीं है। बिल्कुल नहीं है। जैसे सतीश जैन जी की फिल्म बहुत सारा है, मोर छइयां भुइयां है, झन भुला माँ बाप ला है, टूरा रिक्शा वाला। मैं हाँ, तो दूसर काम में भिड़े ना, तेन में ले, ये मतलब त्याग दे हूँ। अच्छा, का बूता करत रहे हो आप? अब परिहारी काम करते हैं देवांगन के। तो आज फिल्म देखना है किधर? हाँ, आज तो ये किधर चल जाबो, चल। दोनों संगवारी हरो? हाँ, हाँ। अच्छा, तो दोनों संगवारी आज मिल बांट के देखो फिल्म। हाँ। अउ बाबा, अउ कुछ कहना चाहू? अउ नहीं। अउ घर परिवार के कतेक झन पहुँचे? नहीं, एक ही झन हो। अच्छा, दोनों झन बस पहुँचे हो। हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन, बबा गाना घलो सुनाइस हे और सबो झन पहुँचे हे, एखर अलावा बहुत झन अउ पहुँचे हवय, सब झन ये फिल्म ला देखे बर। तो आप मन ला ये इंटरव्यू कैसे लगे, जरूर कमेंट्स करके बताहू, और अच्छा पार्ट जो लगे होही, ओला भी आप मन मेंशन कर दू, और सब्सक्राइब नहीं करे तो कंजूसी झन करो, है ना? तो सब्सक्राइब कर लो फटाफट। कैमरामैन विकास के साथ मैं सीजी नरेश।